सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज बुद्ध पूर्णिमा है। महात्मा बुद्ध के 2565वीं जयंती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज के दिन देलन भाषण। साल के पहला चंद्रग्रहण आज लगत। एकरा पूर्वोत्तर के कुछ राज्य से देखल जा सक हे। यास तूफान आज दुपहरिया उड़ीसा के बालासोर तट से टकरायत। एकर असर उड़ीसा, बंगाल के अलावे बिहार, झारखंड, आंध्र प्रदेश में भी देखल जाइत है। भुवनेश्वर एयरपोर्ट कल तक के लिए आउ कलकत्ता एयरपोर्ट आज सांझ तक बंद कर देवल गेल है। 3 कृषि कानून के खिलाफ देश भर में किसान सभे काला दिवस मना रहलन है। 41 दिन बाद अपन देश में कोरोना मरीज के संख्या 24 घंटा में 2 लाख से नीचे आ गए। पिछल का 24 घंटा में 1,96,427 कोरोना संक्रमित भेटैलन त 4,157 आदमी के मौत के भी खबर है। अपन राज्य बिहार में पिछलका 24 घंटा में 3,306 कोरोना संक्रमित भेटैलन और पिछलका 24 घंटा में 104 आदमी के मरे के भी खबर है। कोरोना संक्रमित पश्चिम बंगाल के पूर्व मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य के हालत गंभीर है। 6 महीना तक छोटकन लैकन के परेशान करत कोरोना। झारखंड के गढ़वा जिला के मंझियावा एफसीआई में खरीदल धान सड़ रहा है। झारखंड के मुख्यमंत्री हेमंत सोरेन कहलका है कि झारखंड सरकार मुफ्त में मुहैया करावत कफन जे आदमी कोरोना से मर गलन। ई एगो हास्यास्पद बयान लगा है। 300 सीबीएसई के 12वीं के छात्र सुप्रीम कोर्ट में याचिका दाखिल करके परीक्षा न लेवे के आग्रह कैलन है। पटना सचिवालय के सामने 7 गो शहीद में से एगो राजेंद्र सिंह के पत्नी सुरेश देवी के दानापुर के खगड़ी में उनकर पैतृक गांव में निधन हो गए। उनका अंतिम संस्कार राजकीय सम्मान के साथ कैल गए। बाज्र पी 305 से लापता 71 आदमी के शव बरामद कर लेल गई। यूरोपीय संघ रोकल बेला रूस के साथे हवाई सेवा। अमेरिकी विदेश मंत्री इजराइल पहुंचलन। ऊ ई भी कहलन कि ऊ गाजा के करतन मदद। काबुल में ऑस्ट्रेलिया अपन दूतावास अस्थायी रूप से बंद कर देलक। रूसी राष्ट्रपति पुतिन और अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन 16 जून के जिनेवा में आमने सामने बैठ के कर सका था बातचीत। अफ्रीकी देश माली में सत्ता पलट कर देवल गया। माली के प्रधानमंत्री, राष्ट्रपति और रक्षा मंत्री के बंधक बना लेवल गए। सबसे सख्त लॉकडाउन ऑस्ट्रेलिया के मेलबोर्न में लगावल गया हल। एकर बावजूद वहां फिर से संक्रमण दर बढ़ गया। गया फाल्गु नदी में बन रहा रबर डैम के गुब्बारा बुलेट प्रूफ रहत। गया के जिलाधिकारी अभिषेक किंग कैलन डैम के निरीक्षण। गया जिला में 33 टीका एक्सप्रेस वाहन के हरियर झंडी दिखा के रवाना कैल गए। गया सेंट्रल जेल में बंद लगभग सभे कैदी के कोरोना के वैक्सीन लगा देवल गेल। टेकारी के केसपा गांव के सकलदीप शर्मा के मौत के तुरंते बाद उनका पत्नी इंदु देवी के भी मौत हो गई। दोनों के एक ही चीता पर अंतिम संस्कार करल गए। और अब कुछ खेल के समाचार। यूएई में 18 या 19 सितंबर से खेलल जा सका है आईपीएल के बचल मैच। 10 अक्टूबर के फाइनल खेलल जाए आईपीएल के मैच। इंग्लैंड के साथे अंतिम टेस्ट खेलला के बाद भारतीय खिलाड़ी सीधे यूएई पहुंचतन। सुशील पहलवान जौन अभी जेहल के हवा खा रहलन हे, उनकरा रेलवे निलंबित कर देलक। प्यूमा कंपनी जिम्बाब्वे के टीम के खिलाड़ी सभे ला भेजल जूता। पहिल बेर पाक अफगानिस्तान के बीच हो सकऽ हे द्विपक्षीय सीरीज। बांग्लादेश श्रीलंका के दूसरका वनडे में 103 रन से हरा देलक। बांग्लादेश के तरफ से विकेटकीपर बल्लेबाज मुशफिकुर रहीम बनौलन शानदार 125 रन। जहां तक मौसम के सवाल है, यास तूफान के चलते मौसम गड़बड़ रहा। आसमान में बदरी है, छिटफुट पानी भी हो रहा है। ई 30 तारीख तक रहत। हवा भी चल सका है, आउ तो आउ ठनका ठनके के भी उम्मीद है। मौसम के इस बदलित मिजाज से बचथिन। कोरोना से बचे लेल मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे अयला पर निमन से हाथ धोथिन और दिन भर में कम से कम 5 बार हाथ जरूर धोथिन। अब ले वैक्सीन न लगवाथिन है तब वैक्सीन भी लगाथिन। और चली चली एक बार फिर से अपने सभी के बुलेटिन का कागे राम राम।